हिक पासे नशावर शयुनि चर्स ऐं गुटके जो कारोबारु कंदड़ माण्हू हिन ज़िंदगियूं तबाहु कंदड़ शयुनि मुल्क में मोकिलण में मसरूफ़ आहे त ॿिए कस्टम सखर ऐं जेकमबाद कारवायुनि में तेज़ी आणे छॾी आहे उन सिलसिले में कोइटा खां सिंध ईंदड़ कचिरे सां भरियल ट्रक ते कस्टम सखर ए जैकबाद छापो लगाए छः सौ पंजा कि चर्स हथ कर है कस्टम अख्तियार मूजिब हथ आयल चर्स की इंटरनेशनल मार्केट में वैल्यू छह करोड़ खां वधीक आहे ॿिए पासे उन हवाले सां कस्टम ऑफिसर इरफान मंगी ऐं हिन में हिसो वठंदड़नि सां ॻाल्हाईंदे चयो त ऐं कलेक्टर सतकुला साहिब जेके आहिनि उन्हनि बि जेको आहे असांखे हाईलर्ट ते रखियो आहे ऐं असां हिननि क्वांटिटी जेकी आहे उहा छह छह सौ के जी आहे इंटरनेशनल मार्केट में हिन वैल्यू तकरीबन छह करोड़ खां मथे आहे छह करोड़ खां मथे चेंज कंदा था रहनि साईं जी कैविटी आहे त

कारवाईअ में तेज़ी आने छॾी आहे पर ज़रूरत इन ॻाल्हि कस्टम अमले खे जदी सहूलियतूं ॾिनियूं वञनि त वधीक बहितर नमूने सां कारवायूं करे सघनि कैमरामैन अमजद लॻारी सां गॾु नज़ाकती वी न्यूज़